जुल्फिकार अली भुट्टो एक नहीं है, दो जुल्फिकार अली भुट्टो है, एक जो यहाँ खड़ा है और दूसरे आप। कोई बुनियादी कदम मैं कभी आगे नहीं बढ़ूंगा गरीबों की इजाजत के बगैर। लड़ोगे, मरोगे और जदोजहद करोगे, ईमान से करोगे, खुदा की कसम करोगे। I will not be a party to the ignominious surrender of part of my country. You can take your Security Council. Here you are. I am going. कायदे अवाम शहीद जुल्फिकार अली भुट्टो जी अॼु 97 सालगिरह मल्हाई पई वञे। 5 जनवरी 1928 ते जनम वठंदड़ जुल्फिकार अली भुट्टो पाकिस्तान खे आइन, एटमी ताक़त ऐं स्टील मिल्स ॾिनी। इस्लामी मुल्कनि जे सरबराही कॉन्फ्रेंस को ठाहिण बि शहीद भुट्टो जो ई कारनामो हो। कम्युनिटी लेबर पॉलिसी ज़रिए सुधार ऐं ग़रीब हारनि ऐं मज़दूरनि ऐं मिसकिननि खे ज़मीनूं ऐं घर ॾेई कायदे अवाम जो लक़ब माणियाई। तॾहिं कि आमिर जनरल ज़ियाउल हक़ ख़ासि इक़्तिदार खसे 4 अप्रैल 1979 ते कूड़े केस में फाही चाढ़ियो। सॼी सिंध जे ज़िले हेडक्वार्टर्स में तक़रीबूं अॻुवाणनि ऐं कारकुननि तरफ़ां शहीद कायदे अवाम खे भेटा पेश। शहीद जुल्फिकार अली भुट्टो पाकिस्तान जी तक़दीर बदलाई, बेआवाज़ माण्हुनि जो आवाज़ बणियो। हिन मुल्क खे 1973 जो पहिरियों मुतफ़िक़ा तौर ते मंज़ूर थियल आइन ॾिनो। शहीद पार्लिमानी जमहूरी ऐं वफ़ाक़ी तर्ज़ हुकूमत जो बुनियाद रखियो। शहीद जुल्फिकार अली भुट्टो जी 97वीं सालगिरह जे मौक़े ते सदर आसिफ अली ज़रदारी जो पैगाम। संदसि चवणु आहे त शहीद जुल्फिकार अली भुट्टो पाकिस्तान जे एटमी प्रोग्राम जो बुनियाद रखियो, जेको मुल्क ऐं क़ौम जी ख़ुदि मुख़्तियारी ऐं सलामतीअ जी हिफ़ाज़त लाइ अहम आहे। शहीद भुट्टो जमहूरियत जो अलमबरदार हो, आमरियत ऐं जिबिर ख़िलाफ़ साबित कदम रहियो। शहीद भुट्टो उसूलनि ते समझौतो करण बदिरां फाहीअ जी सज़ा खे मुंहुं ॾिनो। संदसि क़यादत में पाकिस्तान, चीन ऐं ॿियनि मुल्कनि सां परॾेही लाॻापा मज़बूत कया। कायदे अवाम पंहिंजी ज़िंदगी अवाम खे बाइख्तियार बणाइण ऐं मुल्की तरक़ीअ लाइ वक़फ़ कई। हिन इनक़लाबी सुधारनि ज़रिए पोरियत ऐं पुठिते पयल तबिके खे हक़ ॾिना। शहीद भुट्टो हिकु वॾी सोच रखंदड़ अॻुवान ऐं जदीद पाकिस्तान जो बुनियाद रखियो। बिलावल भुट्टो ज़रदारी शहीद जुल्फिकार अली भुट्टो जी 97वीं सालगिरह ते खेसि भेटा पेश कंदे चयो त कायदे अवाम जे एटमी पॉलिसी क़ौम खे स्टेट जी ख़ुदि मुख़्तियारी ॾिनी। सनती ऐं तालीमी तरक़ी में संदसि ख़िदमतूं बेमिसाल आहिनि। जमहूरियत ऐं इंसानी हक़नि लाइ भुट्टो जी जिदोजहद मसले राह रहंदी। हू कायदे अवाम जे नज़रिए ते सख़्ती सां अमल कंदा ऐं संदसि सोच तहत बराबरी, तरक़ी ऐं ख़ुशहाली ते ॿधल पाकिस्तान ठाहींदा। पीपल्स पार्टी अॻुवाननि तरफ़ां शहीद जुल्फिकार अली भुट्टो जी 97वीं सालगिरह ते भेटा पेश। सेनेट चेयरमैन यूसुफ रज़ा गिलानी चयो आहे त जुल्फिकार अली भुट्टो जो शहीद भुट्टो अज़ीम अॻुवान हो। संदसि सियासी फ़लसफ़ो अॼु बि संदर रहनुमाई करे पियो। हिन मज़दूर ऐं ग़रीब दोस्त पॉलिसियूं ठाहियूं। शहीद जुल्फिकार अली भुट्टो अॼु बि अवाम जी दिलनि ते राज करे रहियो आहे। शहीद जुल्फिकार अली भुट्टो जी अवामी ख़िदमत जे मिशन खे जारी रखंदासीं। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमूर जो चवणो हो त शहीद जुल्फिकार अली भुट्टो मज़दूरनि, हारनि ऐं पुठिते पयल तबिकनि खे बाइख्तियार बणायो। पाकिस्तान खे आलमी सतह ते मज़बूत बणाइण लाइ भुट्टो अहम किरदारु अदा कयो। बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं आसिफ ज़रदारी शहीदनि जे वीज़न खे साबित क़दमी सां अॻिते वधायो आहे। जियालनि शहीद भुट्टो जे नज़रिए हेठि पंहिंजी जिदोजहद जारी रखी आहे। डीसी कुरम ते हमले बाद पारा चन्नार में मेन शाहराह हर क़िस्म जी अच वञ लाइ बंदि। ज़िला इंतज़ामिया जो चवणु आहे त 800 गाॾियुनि ते ॿधल क़ाफ़िलो हेल ताईं मुतासिर इलाइक़नि ॾांहुं रवानो न आहे थियो। रोड क्लियर थियण खां पोइ क़ाफ़िले खे मुतासिर इलाइक़नि ॾांहुं रवानो कयो वेंदो।
केपी जो इतलात वारो सलाहकार बैरिस्टर सेफ जो चवण आहे त डीसी कुरम ते हमलो अमन खे तबाह करण जी नाकाम साज़िश हुई। सिक्योरिटी ख़दशनि सबब वक़्ती तौर ते काफ़िले खे रोकियो वियो आहे। क्लियरेंस मिलण खां पोइ जल्द काफ़िले खे रवानो कयो वेंदो। कुरम जो अवाम अमन दुश्मन अंसरनि खां होशियार रहे। चट्टादार अमन लाइ इंतज़ामिया ऐं हुकूमत सां सहकार कयो वेंदो। आज़ाद कश्मीर में सरकारी सतह ते आज़ादी जे हक़ जो ॾिहाड़ो मल्हायो पियो वञे। मुज़फ़राबाद में आज़ादी चौक खां रैली कढी वेंदी। सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त भारत वालड़ियल कश्मीर जे अवाम खे आज़ादी जे हक़ खां महरूम करे छॾियो आहे। पाकिस्तान कश्मीरी अवाम जी जिदोजहद में संदन सियासी, सिफ़ारती ऐं इख़लाक़ी हिमायत जारी रखंदो। पंज जनवरी कश्मीरी अवाम जी ख़ुद मुख़्तियारी वारे हक़ तौरु मल्हायो वेंदो। 1949 में अॼोके ॾींहं ते गॾियल क़ौमुनि हिकु ठहिराउ मंज़ूर कयो हो। गॾियल क़ौमुनि जो ठहिराउ कश्मीरियुनि खे आज़ाद ऐं मुनसिफ़ाणी राय जी ज़मानत ॾिए थो। जारी कयल बयान में वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त गॾियल क़ौमुनि समेत आलमी बिरादरी पंहिंजे वाइदनि ते अमल करे आलमी बिरादरी वालड़ियल कश्मीर जी सियासी क़ैदियुनि खे आज़ाद करे। किंग दी भरिसां पुराणे तकरार तां हथियारबंदनि जी फायरिंग में नौजवान मारिजी वियो। ॻोठ बिंदी कल्लोड़ो में जोनेजा बिरादरीअ जे ॿिनि धुरनि में हलंदड़ तकरार तां हथियारबंदनि हमलो कयो। फायरिंग में नौजवान नदीम जोनेजो मारिजी वियो। वाक़िए बाद लाश अस्पताल मुंतक़िल। धुरनि में तकरार सबब 7 ॼणा क़त्ल थी चुका। मांझन वेझो 5 ॾींहं अॻु पुरस्कार नमूने गुम थियल नौजवान जो लाश हथ सकरन वासी 23 वरियनि जे मुनव्वर अली उमरानी जो सिंधु दरिया जे कप तां लाश मिलियो। ॻोठाणनि जी इतला ते पुलिस पहुची लाश खणे अस्पताल मुंतक़िल कयो। अस्पताल मां ज़रूरी कार्रवाई बाद मर्द वारसनि हवाले। जामशोरे भरिसां नौजवान जो लाश हथ ज़रूरी कार्रवाई लाइ लम्स अस्पताल मुंतक़िल। पावर हाउस कॉलोनी मां ॻोठ चाकर खान राजण वासी नौजवान दिलदार खोसो जो लाश मिलियो। मौत जो कारण मालूम न थी सघियो। गज़ा में जंगबंदीअ लाइ ॻाल्हियूं शुरू थींदे इसराइली फ़ौज जो बि गज़ा ते हमलो वधाए छॾियो। इसराइली फ़ौज जो ख़ान यूनिस में गाॾीअ ते ड्रोन हमलो ऐं रहाइशी इलाइक़नि ते बमबारी। 65 खां वधीक फ़लस्तीनी शहीद। अरब मीडिया जो चवणु आहे त इसराइली हमले में शहीद थियलनि में हिक ई ख़ानदान जे 7 ॿारनि समेत 11 ॼणा शामिल आहिनि। मिस्र ऐं क़तर जी कोशिश सां गज़ा में जंगबंदीअ लाइ ॿीहर ॻाल्हियूं। हमास अॻवान बासम नईम जो चवणु आहे त इसराइली फ़ौज जी वापसी ऐं बेघर थियल फ़लस्तीनियुनि जी वापसी मुआहिदे लाइ ज़रूरी आहे। ऑस्ट्रेलिया हथां भारत के आखिरी टेस्ट में भी बदतरीन शिकस्त। ऑस्ट्रेलिया भारत के 6 विकेटुनि ते शिकस्त ॾिनी। ऑस्ट्रेलिया भारत का 5 टेस्ट मैचेस की सीरीज 3-1 तां खटे वरिती। सिडनी टेस्ट की पहिरीं इनिंग्स में भारतीय टीम 185, ॿी इनिंग्स में 157 ते आउट थी। ऑस्ट्रेलिया पहिरीं इनिंग्स में 181 ऐं ॿी इनिंग्स में 4 विकेटुनि ते 162 रन ठाहियूं।